ముఖ్య దివ్య సంభ్రమం దుజృంభమత్యరుత్కటోత్రదైత్యకుంభకుంభినిన్నర్గళాట్టహాస నిస్పృహాష్టదిగ్గజార్పటి యుగాంతిమాంతమత్కృతాంతరికృతాంతకం భజే. జయత్వవక్ర విక్రమ క్రమ క్రమ క్రియాహరం స్ఫురః సహస్ర విస్ఫులింగ భాస్కర ప్రభాగ్రసద్ధగద్ధగల్లసన్ महद्भ्रमस्तु दर्शनोन्मदे भविस्वरूप वृद्धवत्कृपा नृसिंहमा. दरिद्रदेवि दुष्टि दृष्टि दुःख दुर्भरं हरं नवग्रहोग्रवक्र दोषणादि व्याधि निग्रहं परौषधादि मंत्र यंत्र तंत्र कृत्रिमं हरम् अकाल मृत्यु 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 मुग्रमूर्तिणं भजे. जयत्ववक्र विक्रम क्रम क्रम क्रियाहरं स्फुरः सहस्र विस्फुलिंग भास्कर प्रभाग्रसद्धग दगल्लसन् महद्भ्रमस्तु दर्शनोन्मदे भविस्वरूप वृद्धवत्कृपा रसामृतम्. विवक्ष वक्ष राक्षसाक्षमाक्ष रूक्ष वीक्षणं सराक्षयत्कृपा कटाक्ष लक्ष्म लक्ष्मी वक्षसं विचक्षणं विलक्षणं प्रतीक्षणं परीक्षणं परीक्ष दीक्ष रक्ष दीक्ष साक्षिणं क्षमं भजे. अपूर्व शौर्य धैर्य वीर्य दुर्निवार्य दुर्गमं नकार्य कृद्धनार्य गर्व पर्वत प्रहर्य प्रचार्य सर्वनिर्वाहस्तु पर्यवर्य पर्वीणं सदार्य कार्य भार्य वृद्धुदार वर्यण भजे. प्रपत्तिनार्द्रनाभनाभिवन्दन प्रदक्षिणानदानाङ्गवाङ्मनस्मरज्जपस्तु वद्गदा अश्रुपूरणार्द्रपूर्ण भक्तिपारवस्यदा सकृत्क्रिया चरद्धवत्कृपानुसिंह रक्षमा. कराळवक्त्रकर्कशोग्रवज्रलं श्रमुज्ज्वलं कुठार खड्गकुण्डरोमराङ्कुशोल्लखायुध महद्धयूध भग्नसञ्चलज्ञदा सटालकं जगत्रमूर्चिताट्टहास चक्रवर्तिणं भजे. कराळवक्त्रकर्कशोग्रवज्रलं श्रमुज्ज्वलं कुठार खड्गकुण्डरोमराङ्कुशोल्लखायुधं महद्रयूध भग्नसञ्चलज्ञदा सटालकं जगत्रमूर्चिताट्टहास चक्रवर्तिणं भजे. नवग्रहावमृत्युगण्डवास्तुरोगवृश्चिकाः विभाडवाग्निकाननाग्निशत्रुमण्डल प्रवाह क्षुत्पिपास दुःखतस्करत्प्रयोग दुष्प्रमादसङ्कटाः सदा नृसिंह रक्ष मां प्रभो. पुत्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युर्नमाम्यहम्. श्रीरमा कुशग्रभासि कुङ्कुमाङ्किग्रोरसं पावनाङ्घ्रिसारसं सदा दयासुधारसं कुन्दशुभ्रसारदारविन्दचन्द्रसुन्दरं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमात्मये. पापपाशमोचनं विरोचनेन्दुलोचनं भाललोचनादिदेवसन्नुतं महोन्नतं शेषदल्पशायिनं मनोरथप्रदायिनं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमात्मये. सञ्चरस्तटाजटाभिन्नल्मेघसन्दलं भैरवारवाटहासभेदिदामिह्रोदरं दीनलोकसादरं धराभरं झटाधरं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमाश्रये. शाकिनी पिशाचि घोरढाकिनी भयङ्करं ब्रह्मराक्षसं यदाक्षयङ्करं शिवङ्करं देवता सुहृत्तमं दिवाकरं सुधाकरं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमाश्रये. मत्स्यकूर्मक्रोडनारसिंहवामनाकृतिं भार्गवं रघुद्वहं प्रलम्भगर्भराभवं बुद्धकल्किविग्रहं जगत्विरोधिनिग्रहं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमाश्रये. दारुणीवधूर्णी गृहीतपापवल्लभं नन्दगोष्ठवल्लभा मनोज्ञवल्लभं मायिनां विशारदं भवाम्बुदारिपारदं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमाश्रये. मोहतापहारणं गदारधाङ्गधारिणं श्रीमनोविहारिणं विदेशवचोर्निवारिणं प्राणवेन्द्रवैरिणं तपोधनेष्टकारिणं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमाश्रये. रामसत्कविप्रणीतवेददष्टकाशिवं देवसारसङ्ग्रहं मनोग्रपादसन्तकं जल्पितां निरन्तरं समस्तकामपूरकं सिंहशैलमन्दिरं नृसिंहदेवमाश्रये.
ఉగ్రం వీరం మహావిష్ణుం జ్వలంతం సర్వతోముఖం నృసింహం భీషణం భద్రం మృత్యోర్మృత్యుర్నమామ్యహం. ఓం లక్ష్మీనారసింహాయ స్వాహా. జ్వాలాహో విలమాలోలక్రోడాకారం చ భార్గవం యోగానందఛత్రవడః పాతు మాం నవమూర్తయే.